सविता, ए सविता, बेटा, रोटी घाल के दे दे, मैं खेत में जाऊंगा रोटी खा के। ते बाबू, खेत में कौन सा तू पहाड़ तोड़ के आओगा? जागा, नीम तले बैठ के आओगा। नीम तले क्यों बैठ के आऊंगा बेटा, वो लाइन बदलनी है, बाड़ी में पानी चालन लाग रहा है। तेरी आसंग से लाइन बदलन की, फिर पड़ेगा कोड बर तू। बेटा, आसंग ने मेरे के हो रहा है, हैं? अर कद लाइन कोनी बदली, छोरा तो कोई सा जांदा भी कोनी, मैं करूँ हूँ खेत का काम। जा आसंग से ना, ते या रसोई पड़ी और वो चून पड़्या, रोटी बना ले और खा ले। मेरी आसंग कोन्या रोटी बनान की। बेटा, रोटी तो थाम घाल के दोगे, मैं थोड़ी आड़े रोटी बनाऊंगा। क्यों? के लिख रख्या रोटी हमें बनाओगे? बनावे जब तो तू खावे कोनी, जब तो हांडे जागा डग डग करता, इब तने रोटी बना के दे दो। बेटे, रोटी तो भूख में ही खाई जागी, जिद पेट भरया हो ना, तो किस तरह रोटी खा लेगा आदमी? हाँ, तन्ने तो कल रात में 12 बजे भूख लगेगी, तो क्या मैं 12 बजे तन्ने परांठे बना के दूंगी? बेटी, इब रात के 12 थोड़ी बज रहे हैं, इब तो 1:30 बजे है। तो 1:30 बजे है, सवेरे बनाई थी और खा ली सबने। इब जब तन्ने भूख लागे तो खा ले, और ना तो सांझ से बाट देख ले। इब नुए सबर कर ले, भरया है तेरा पेट। बेटी, दो दो घर में रोटी पोवण आली रही, अरे इब भी मैं पोऊंगा के? एक बेटी, किमी तो शर्मा लो। या ए तो बात है कि दो दो हैं घर में रोटी पोण आली, और फिर भी सारी हाण टोकेगा मन्ने। वो दूसरी ने कह लिया कर, उसका हाथ पैर कोनी दे रखे भगवान ने। परमात्मा ने सब किम दे रखे उस ताई भी। और लाडो, तन्ने कह दूं तो फिर कौन सा बुरा काम है? ना बाबू, मन्ने मत कहा कर, मैं तो छक ली, ठीक है। जब तन्ने रोटी चाहिए ना, उन्हें कह लिया कर ना, बना ले और खा ले। ये तो घर में तो थाम रहो, और पड़ोसियां ने किस तरह कहण जाऊंगा मैं तो? रोटियां की तो थामने ही कहूंगा, रोटी की, चाह की। के बात, पड़ोसिया के चुगली करण बड़ा चल्या जा तू, हैं? रोटी भी खा लिया कर फिर पड़ोसिया के। बेटी, मैं तो घर की कोई भी बात बारणे कोनी बतांदा। ये किसने फूंक मार दी थामने, अक मैं चुगली करदा हांडू हूँ? चले जा बाबू, और बैठक में बैठा रहा कर, भीतर आण का तेरा कोई फर्ज नहीं बनता, ठीक से? रोटी बनेंगी ना तो तेरी बैठक में पहुंचा दिया करेंगे। आया चाल कर रोटी ये तो रोटी है तो टाइम पर कोनी दो, नहीं तो मैं क्या खातिर भीतर आऊं? बैठक में आराम ते बैठ के खा लूं। बोल भाई, घर ना आऊं हूँ, ये बहू सुनावन लग जा, के करूं, मरण हो गया मेरा तो। रीमा बेटी, रोटी गल गई के? घाल दे ल्या, रोटी खा लूंगा। बाबू, मन्ने ना बनाई रोटी। बनाई कोनी? परला घर में जर थोड़ा कोनी खा के आया? ए, उठे कोनी घाल के दई। के बात है, फिर हमने के ठेका ले रख्या से? मन्ने और काम कोनी घर में? बेटी, ठेका वाली कौन सी बात से, हैं? रोटी खुआना के कोई ठेका थोड़ी हो है। बाबू, पहली बात तो या से, मन्ने फालतू रोटी कोनी बनाई, म्हारी म्हारी बनाई थी, ठीक से, अर ओड़ा जाके खाया परला घर में। आए रीमा, थम एक फैसला तो कर दो मेरा, उड़े जा हूँ तो वह तेरा नाम ले दे है, तन्ने उसका नाम ले दिया। मन्ने ऐसा लागे है इस घर में मन्ने ही टूक कोनी। रोटियां के काम ना करदा बाबू, ठीक से, सारा दिन ताश खेल ले बाहर ने, काम करया कर किमे। ये तो मर्द माणस ताश से खेल लिया करे, और फिर अड़े थारे गोड्डे के सहारे बैठ के मैं के करूंगा? बाहर ना अपना टाइम काटू हूँ। हाँ, बेरा जिसा टाइम काटे है, और रुपया पेंशन क्यों तो उस परला घर में पहुंचा दे है, उन्हें के खाया कर रोटी। ये गेलड़ी ले राड मुठा के आ जैसे। गेलड़ी बार सोनू भी ले आया था रुपये तो, हैं? आधे सोनू ने दियो हूँ, आधे आमीन ने दियो हूँ, उनके एकला के थोड़ी दियो हूँ मैं कोई। ना सोनू वाले दिख गए, और दिन बीमार हो रहा था, दवाई किसने दवाई थी? ये जिद भी मैं तो 1000 रुपये दे के गया था, डॉक्टर के चले जा भाई, दवाई लिया। म्हारले तो गिणा दिए एक एक रुपया तने, उनके तो ना गिणाए, वो तो इतने अच्छे लागे तने। बेटी, जिद टूकां का टोटा हो रहा हूँ और रुपया की गिनती करण लाग रही है, एक किमी तो मेरे पे भी तरस खाओ, मैं किसके जाऊंगा रोटी मांगण खातर? चाहे किसे के मांग कर ल्या, मेरा सिलेंडर खाली हो रहा से और चूल्हा में मेरे पर रोटी बने कोनी, बात आड़े से। बेटी, आग बाल दूंगा मैं, तू चून गूथ लिया और बना दे दो रोटी। शर्म तो ना आंदी होगी बाबू तन्ने, हैं? मैं चूल्हा में आग बालू और चून गूंद लिया, मैं तेरी लुगाई लागू के? इसा काम कर रख्या से, लत्ता गेर ले मेरे ऊपर, शर्म है ना आंदी। अर तेरे बेटा ने बताऊंगी तो क्या बताऊं, तन्ने घर ते निकाल देगा। ये तो बावली, तू इतना बड़ा इल्जाम लगान लाग रही, क्यों ये लोग लगान लाग रही है? मैंने तो रोटी ही तो मांगी है, कौन सा पहाड़ तोड़ दिया? धोरे बैठा सुथरा लगेगा के चूल्हा के आगे? कोई और आ गया तो बाहर ने के सोचेगा? ये तो मैं धोरे क्या खातिर बैठूंगा, मैं तो आग बाल के न रूठ लूंगा, रोटी तो तन्ने घालनी है। तो आग बालेगा तो परात लेके चून गूंद के बना ले, मन्ने ठेका को लिया के, मैं तो लत्ते धोऊं मेरे। बेटी, इतनी बार में दो रोटी सेक दे रे, इतनी बार होगी तन्ने झक झक कर दी आनी, हैं? दो रोटी नुए ना बने, पसीना होगा चूल्हा का। ठीक से, अर ना मेरे पै आग ऊग बले, चाहे बाल अर चाहे ना बाल, बना ले अर खा ले अपनी, मन्ने रोटियां की ना कहा कर, मेरा घर में भतेरा काम से। बेटी। ये भांडे पड़े हैं, ये मांजूंगी, लत्ते पड़े हो धोऊंगी। मैं भी तेरा बाप समान हूँ, हैं? किस तरह जवाब देण लाग रही है, हैं? ल्याया तो मैं न्यू था अक सेवा करेंगी बहू, हैं? फिर ना सेवा तो दूर की बात, टुक्कां में टोटा हो रहा हूँ, सेवा कद करेंगी? बहुआं की गलती दिख जा तन्ने, आपकी गलती तो ना दिखदी। ये तो मन्ने इसा कुण सा बुरा कर दिया? किसने के कह के आया हूँ मैं, हैं? अरे रोटी दोनों पाड़न ना आओ, उड़ै जा सूं तो वा पाड़न ना आवे है, उरै आ गया तो तू भी न्यू गल में घलगी। अगर रोटी खाणी है ना तो घर का काम करवा कर, ये भांडे पड़े ना मांज ले, और बासी रोटी पड़ी है, वो दे दूंगी, वो खा लिए ताती करके। मेरी उम्र इब घर का धंधा पीटण की है के? आराम तै बैठ के रोटी खाण की उम्र है, हैं? और इब मैं अड़ै झाड़ू पोछा करदा हांडूंगा? और बैठक में बैठ जा, ले आऊं हूँ, बासी रोटी बच रही होगी तो। शरमा ले बेटी किमे। हाँ, शरमा ले, देऊं तड़के ये दिन थारे भी आवेंगे, इसे कोन रहने सदा। ज्यादा दिन की छुट्टी ले राखी, सुख तै जी लेण दिया करो, काट लेण दिया करो दिन यार। थारा भी बेरा कोन भाई। ठीक सै, तड़कै टाइम तै आ ल्यूंगा। और ठीक सै, काट दे गूगा। महीने में एक छुट्टी होवे है और उसे में ला के कान के फोन, कदे खेत में और कदे घेर में और कदे छात पे, यो ए काम है के? फिर के करूं, फोन आंदे रहे सैं कंपनी में। इब 4 दिन की मसां छुट्टी ली थी, अगले पर दे दो रे छुट्टी मन्ने, दे दो रे। पर फिर के कर लिया छुट्टी लेके तन्ने? करणा के है, न्यू बता। किमे सामान लेणा तो वो बता, सामान दुआ ल्यूंगा। शॉपिंग करणी है तन्ने, किते घूम के आणा तो वा बता। मन्ने ना ल्याणा कुछ, तेरा बहुत बड़ा एहसान होगा, तेरे बाप ने कर दे परे ने। मेरे बस की कोनी इस तै टूक देणे, सारी पेंशन आते तो यो उड़ै धकावे, म्हारे तै तो कदे 1 रुपया भी ना देता। क्या नाम के टिक्कड़ पाथ पाथ दूं इसने? फिर तो ना पावै ना, किसने कही इधर रोटी पाओ तो उसकी धमका दे, कोनी अड़ै रोटी राटी। के धमका दूं? न्यारे होए ना जब बे कही थी, अक इन्ने उन्ने के सिर में रहण दे। जब तै आड़ै बाड़ लिया, कोई बात कोनी, बूढ़ा है, खा लेगा दो रोटी। यो दो रोटी खावे, छाती भर राखी इसने। अरे सोची तो न्यू थी, बाहर भीतर जाऊं सूं, तो वो घर की रुखाळी बैठ्या सै, सारा लगा किमे, अर किमे रुपया सारा लग जाएगा। मन्ने के बेरा छाती फूकेगा। तेरी क्यां में छाती फूक दी? छाती तो मेरी फूक राखी है इसने, तू तो लिकड़ जा है। मैं सोचण लाग रह्या सूं, ओड़े ले लूं कमरा अर तन्ने भी ओड़े ले चाल पड़ूं, पाछा उन्ने तो रह लेगा। ठीक हो जाए कटाई रांद। ये ना राखें, राखे भी म्हारे वर्गे ही ना, हमें फद्दू हां ना। बेरा कोन्या के करके मानै बूढ़ा, 20 बार समझा ली तन्ने, रोटी खाणी तो सुख तै खा लिया कर, या पिलसण आवे सै दे दिया कर, और किमे सामान आ जाए घर का, पर ना, वो घणा अच्छा लागे सै ने। यो तो किमे करे ना करे, मन्ने कोई मतलब कोनी, पर तू तेरे बाप ने कह दे, वो म्हारे मत आया कर, ठीक है? न्यू कह वृद्धाश्रम में जाके बैठ जा किते, वे ओटेंगे भी इसने, म्हारे वर्गे कोनी ओटे। चिंता ना करे, अन्ने बैठ के सुथरी ढाळ समझा दूंगा। तन्ने सुख तै रोटी खाणी ठीक सै, नी वृद्धाश्रम देख ले तेरा, ओड़ै चल्या जा। तू भड़क ना लिया कर बेकाम की। हाँ, तेरी ये समझाई समझेगा वो। हमने तो राजी बोल के भी समझा लिया, छो में भी समझा लिया, अच्छा जी भर के यार, फेर भी उसके समझ में ना आती। स्याणी तू लाल ताती ना आया कर, भड़क लेणे नै मैं बैठ्या सूं, समझ में आ जाएगी उसके सारी। तो कड़ा बोलूंगा ने। जब भड़क लेण नै तू ए बैठ्या हो ना, तो मन्ने माथा ना पाड़ना पड़े खामखा ई। तो जिस दिन तै इस घर में आई ना, उस दिन तै शांति कोनी। एक तो तेरा भूंडी शकल का बाप, सवेरे उठते जिस दिन उसकी शकल दिख जा ना, उस दिन तो मेरा सारा दिन खराब जा है। तू एक काम करया कर, सुबेरे उठते फोन में मेरी फोटो लगा डिस्प्ले पे और वा देख लिया कर, तेरा दिन भी सुथरा लिकड़ जाएगा। तू भी तो उसे का एक खून होगा। अरे तेरी तो घणी अच्छी बात है, दोनों बाबू बेटा एक से हो थम। तो मन्ने न्यू बता, इब मन्ने कड़ै बदल के ल्याओगी, कुंभ का मेला भी साल में लागे सै। बदल के ल्याओगी। मन्ने ना आते काम, ठीक सै, बदल के ल्याऊंगी। मन्ने तो बस तेरे बाप तै दिक्कत है, मन्ने बेरा नी यो बूढ़ा कद मरेगा। तेरी माँ मरगी, उसकी गेल गेल यो क्यों कोनी गया? देखिए मेरी बात सुन, मेरा बाप तै दिक्कत सै ना, तू आज आज का टाइम दे दे मन्ने, तड़कै तन्ने घर ना नहीं दिखेगा, चाहे मन्ने किम्मे करना पड़ी हो। ठीक सै? पक्का? कत्ती प्रॉमिस हो ली। ठीक सै, जद इतने दिन भुगत लिया, तो आज आज और सही, कल तन्ने भी देखूं और फिर तेरे बाप ने भी देखूं। तू भड़क ना लेवे। बूढ़ा तो डटदा ए कोनी, जमा छाती फूक राखी सै। न्यू कोनी बाहर नै ताश तूस खेल आऊं, आड़े घुस्या रहोगा भीतर। गर्मी का जमा तोड़ पाट रहा आज तो। खेत में गए जरूर, जी लिकड़ गया स्याणी। क्या हो गया? गर्मी तो सही हो था के। तैं क्यों मुंह लटका रही सै? तेरा बाप ने समझा दे, नहीं तो मैं ठा के झोला मेरे घर ने चली जाऊंगी। इब के कर दिया उस बुढ़ले ने? के कर दिया? सिर पे खड़ा रहे 24 घंटे, क्यों बाहर ताश कोन खेल आवे? डैण ने भी जमा शर्म कोनी आवे। 20 बार हो राख्या है, घेर में रहा कर तू, ओड़े रोटी मिल जाएंगी। हैं, घर ना होगा, के दाब राख्या है? घेर में जी कोन लागदा। जी। ठीक है। नू पात आपदा होगा, मन्ने तो बेरा भी ना पटै। फिर सुना दे। चाहे चुन्नी हो चाहे ना हो। फिर सुना दे और तू। सुना दी मन्ने तो, फिर सेमी बोलै सै। बोले मेरे बहू बेटे इसे आए हैं, मेरे ती रोटी कोन देंदे, फलाणा धिकड़, या और बदनामी बांधेगा म्हारे ऊपर, बाहर ना जाओगा, पड़ोसियां में के कहोगा? लखण है तेरे रोटी खाण के नुए। रोटी खाण के काम नहीं, मैं कोन देऊंगा कदे तन्ने रोटी का टूक भी। ठीक सै, चाहे कित्ते खाओ मेरा भामें। तो स्याणी मन्ने क्यों छो में आवै तू? ना दिए रोटी, आमीन खुआ देगा, सीरमे भी तो उन्ने का है, पिलसण तो उन्ने दे। नू कहूँ था, 1000 रुपये मन्ने सोनू तै दे दिए। तो 1000 तो मेरे ते दे दिए, 1000 आमीन ते दे दिए, 1200 आप घाल गया गोज में, बुढ़ापा में के वो सलाजीत खाया करे। और घर का सामान को ल्या के देवै जमा भी। क्या ल्यावै था वो? बता, और कोई मंगवाओ ना तो भाज के ल्या देगा। और मेरे ती बेरा के बोल्या, नू बोल्या, बेटी, बोल्या, सारा दिन मुंह ना ढकी रहा कर, उघाड़ लिया कर, मैं तेरा बाप ए सूं। हैं? शर्म आवै उसने बुढ़ापा में। शर्म तो तार राखी है, जमा लुगाई बनाण नै हो रहे हो तमने। मैं नू कहूँ, या तो इसने घर तै काढ दे, ठीक सै, नहीं फिर इस घर तै मैं लिकड़ूं सूं। तन्ने किते कोन जाणा, तू कित लिकड़ेगी यार, गुस्सा ना ठाया कर, मैं समझाऊंगा। और दिन है ना, वा पूजा है ना पड़ोसी, वा भी नू बोली, बोले, मैं बाड़ा में जाण लाग रही, तेरे ससुरा का तो शर्म लिहाज कोनी। ये डंडे और मरवाओगा किते न किते। करवाओगा काला मुंह म्हारा। कोई ना, मैं समझा दूंगा। के समझा देगा, जमा दिमाग खराब हो रहा भगवान कसम। और आंदे नू बोल्या, बोल्या, रोटी घाल दे, के बना के गया था रोटी? मैं नू बोली, मैं कांई बर्तन मांजूं सूं? नू बोल्या, चून गूंद ल्या, अर मैं चूल्हा धोरै बैठूं सूं। शर्म आवै है, ओ मेरे धोरै बैठा सुथरा लागेगा के? मैं बताऊं, तन्ने भी रोला बुझाणा कोनी आंदा। सवेरे उठ के दो रोटी पो लिया कर, पकड़ा दिया कर, के दो रोटियां नू समझ ले, कुत्ता बिल्ली ने गेर दी थी दो रोटी। तो एक बात बता ना, मन्ने नू बेरा किस ढूंढ में रोटी खाणा होगा? मैं तो मखा उनका खांदा होगा परला ढूंढ में। कोई बात कोनी। मैं अकेला ने रोज रोज बना के दूंगी क्यों? आधे रुपये तो ये भी खावै सै, तेरे भाई ने कह दिया करे। जिसे इसके कर्म सैं नै, नुए तो माँ गई बेचारी। माँ नुए यो चला जाएगा। यो किते ना जावे, म्हारी छाती फूकेगा। किम्मे कोन फूका। ठीक है। इसकी कोन चालण दूं ना मैं। हाँ, ना चालण दे, तू तो सवेरे लिकड़ जा सै, सारा दिन मन्ने रहना पड़े ढूंढ में। तो काम पर ना जाऊं, खाण ने कितना होगा? तो गेले लेके जाकर तेरे बाप ने काम करवा करे। आंडी जाओ यो डक डक करदा। कोई नहीं, रोटी घाल ल्या मैं। रोटी घाल ल्या। सिर पाटा है जमा। तेरा सिर पाटा, मेरा ना पाटता, सारा दिन आड़ै तो टेंशन मरी जाऊं सूं। तो सवेरे खेत में गया था, 2 बज रहे हैं बे। कल तेरे बाप ने ले जी खेत में, बता दी है तेरे ती। ले जाऊंगा, जा रोटी घाल ल्या तू, जा। रोटी घाल ल्या दे। सांसे कोनी काढदा आड़ै जमा। बुढ़ड़ा ने खून पी लिया जमा। मैं लेके दूंगा सपराली दवाई। आवे सै इसमें आग? अर धुम्मा भी सुथरा आवे सै? कोनी आंदा। और धर के ले। तो एक काम करे, इन अंगारियां ने खा ले, भीतर उठ जाएगा धुम्मा। क्यों तेरी शर्म बाज रही सै बुढ़े? के हो गया? रोटी ना खाई जाती तेरे पे? अरे के हो गया? मन्ने के कर दिया इब? हैं? भर दिया होगा बहू ने, बस। एक बात बता, सारा दिन तू आड़े बैठ्या रह है, कम से कम गाम में लिकड़ जा, ताश खेल ले, किते दो माणसां तै बतला ले, पर ना, तन्ने भी चूच बोड़िया बन के ना भीतर बैठना। एक काम करया कर, सूट पहर के ना बोड़िया धोरै बैठ जाया कर, किमे शर्म आंदी हो तो। अरे घर ते लिकड़ ल्यूं तो राम कहानी खत्म होणी ना, घर में बैठ्या रहूं तो भी वाए राम कहानी चालनी है। सारा दिन ये हुक्का के लाग्या रहा, 120 रुपये किलो तमाकू आवै सै, ठीक सै, महीना आला दिन 5 किलो तमाकू ल्याके देऊं सूं। कल तो वा बहू न्यू कह थी, सब दिन तासां बैठ्या रह है, घर ने पांतरा कोन टिकदा, और बर्तन साफ कर लिया कर, झाड़ू पोछा करया कर। हाँ, तो अरे, मैं झाड़ू पोछा करूंगा के? मैं बताऊं, किमे काम दिखे ना डिगाण का, तो डिगा लिया कर। बर्तन मांजा नहीं तो कट्ठे तो कर दिया कर, अब आपे मांज लेंगी। अच्छा, बहू की खाट धोरै तो मैं बर्तन ठा के ले आऊंगा। अरे, क्यां तै थारी शर्म भाजगी, किमी तो सोचो। शर्म तो तेरी भाज रही सै, तन्ने सुख तै दो रोटी खाणी कोन्या। देख, अपनी ओर पार ना पड़े, ठीक सै, कह तो सुख तै रोटी खा ले, ना कोई वृद्धाश्रम देख ले, ओड़े चल्या जा, हमने तेरी जरूरत कोन्या। आमीन, मैं इसा कोई गलत काम कोनी करया, अक मैं बैठ के रोटी ना खा, मैं बैठ के रोटी खाण के काम करूँ हूँ। अच्छा, उनका दिमाग चलण लाग रहा सै, वे बेखां में बंडे सै। बेरा कोनी इन बहुआं का पां तळै के आ रहा है, ये पंजे कोन टिकण दे रहे मेरे। पैर तळै तो तेरे बेरा कोनी के आ रहा सै, तो सारी हाण तू तण्या रह सै। और फिर साथ के साथ न्यू और कह है, बोले तू पड़ोसियां जाके चुगली करे है। अरे मैं के चुगली करूँ हूँ, डूब के मरण की कार सै या। तू कसर भी ना छोड़ता चुगली करण में, सारे ने लिक्का पोई राय रखे सै। मैं तो किसे के किम्मी कोन कहंदा, और थारा है ना यो भूत लिकड़ कोन रहा। तो मन में बेरा कोन के चाल रहा है। एक काम कर, तन्ने बतेरा होका पी लिया, छोड़ दे इसने। बतेरा होका पी लिया? तू कहना के चाहवे है? मैं नू कहना चाहूँ हूँ, इब आड़े तै खड़्या होके ना और सटक ले, ठीक रहेगा। बाहर हांड्या जा गाम में। जा भीतर। अर जम्मू जम बन के बैठ रहा सै। न्यू कोन्या भाई, गाम में और भी माणस रहंदे होंगे। कर दी। राम राम ताऊ। राम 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 ताऊ, तन्ने बोलूं, आजा, कड़ै चाल पड़्या? कुकर खींचो में खींच रहा है? कुआं में पड़ूंगा। कुआं में पड़ा, कुआं में क्या पड़ेगा? या क्या सोची? और के रह गया, हैं? टिंगर सैं, ये पंजा लागण दीन हैं, बहू सै, ये पंजा लागण दीन हैं, हैं? टूक ताई का जिंदा हो रहा हूँ। इसे दिन तेरी ताई मरी थी। क्या बात होगी ताऊ? किमे कह दी के बालकां ने? बालकां ने? आज तो हाथ पकड़ के काढ दिया हम इनने घर तै। न्यू बोला, हमने तेरी जरूरत कोनी, या बैठक छोड़ दे अर बाहर लिकड़। टिंगर इसे लागे तो कोन्या थे, बहू आप सब लगे लागे हमने। बेटा, यो कॉलेज जैसा हो है, लाल लत्ता गेल आ जा है ना, फिर कोनी, घर का बसेपा कोनी रहंदा। न्यू बेरा कोन्या था, ऐसा काम कर देंगे ये। घर तै काढ दिया तू? घर तै काढ दिया, बात भी कोनी थी किमे, हैं? अरे रोटियां की तो बात थी, इब रोटी पड़ोसियां खाण जांगा के मैं? घर नै खाई जांगी रोटी। रोटी तो घर नै खागा, अर दोनों न्यारे हो रहे हैं। न्यारे हो रहे हैं, बड़ले कै जा तो वा बहू छोटनी का नाम ले दे, छोटने कै जा तो बड़ली का नाम ले दे। रैली काढ रखी है मेरी तो दाम दाम। तो एक काम बताऊं तन्ने, करे तो तू कुआं में ना पड़े। गोली ले दे फिर, गोली खा लूंगा। गोली क्यों खा लेगा? तो जेवड़ा घाल दा भुंडा लागूंगा इब। उनका अक्कल लगाण का तरीका बताऊंगा तन्ने। अक्कल लगाण का? और के? के तरीका है तेरे धोरै? तो मेरा कहवड़ा करा कोन्या ना, तो मैं बता तो दूं तन्ने। तो बता तो दे, फिर देखूंगा, बणन का होगा तो करूंगा। बणन का न्यू सै, तो दोबारा ब्याह करवा ले। दोबारा ब्याह? और के? अरे यो गाम राम के कहेगा, ये मेरी उम्र दोबारा ब्याह करवा? गाम राम इब कोन्या कहंदा, गाम राम तेरी सपोर्ट में खड़्या है के? दुआ दी तेरे ते रोटी गाम राम ने। ना, कोई कोनी आंदा। हाँ, तो दोबारा ब्याह करा, कम तै कम तेरी रोटियां का तो जुगाड़ हो जाएगा। अरे ना, बेरा पाट जाएगा, दिन में तारे कुकर होया करे। अणके जमीन बटेगी, तीसरा बालक होगा घर में। सै कोई हाथ में? हाथ में तू वहां भरे, तड़के ले हम भी आके तन्ने देख। ठीक। अरे ना, दिन में तारे दिखेंगे। करवा, यो काम करवा। और ठीक सै तो। रोटियां का तो साधन हो जाएगा, रोटी तो बनाउण नै आ जाएगी। हाँ, फिर हैं? इनके तो नखरे ढीले हो जाएंगे, इन्हें न्यू तो बेरा पटेगा, अक बाप कै सेती न्यू करी तो न्यू बनी। हाँ। हैं? थोड़े रुपये तो लगेंगे। कितने के भाई? और रुपये मैं लगाऊंगा, तू यो काम तो कर, लाख एक रुपया बस। कोई बात कोनी, मैं तेरी आस्ते आस्ते करके तार दूंगा, ठीक है? क्यों, इब सारा सौदा मेरे नाम है। ये घर में तू दोबारा ब्याह करके लिया होगा ना, जमीन जायदाद तेरे नाम सै। हाँ। अन्ना दिन में तारे अपने आप दिख जाएंगे। ठीक सै। ठीक सै ना? वो आ जाएगी ना, तो पाछे इन्ने दिन में तारे दिखा भी दूंगा मैं। हाँ, ठीक सै। क्यों? तो घर तै बाहर ने काढ दूंगा, टेंशन ना ले। रीमा, ए रीमा। हाँ बाबू। ये थारी नई माँ आ गई, आरता करो, स्वागत करो इसका। नई माँ? हाँ। बुढ़ापा में शर्म कोनी आई के तन्ने? शर्म तो हमने आई थी, हैं? मन्ने कौन सा गलत काम कर दिया? यो तो तेरा बाप है। के बात है? और भी बाप राखो हो? बोले, देख तेरा बाप, कई बाप बसा राखे हैं उरे। डट जा, तन्ने तो शर्म आई कोनी इस बुड्ढा गेला ब्याह कर देनी, दूसरा ने छोड़ आई के? चुप है। कौन है तू? देख। मारा। तेरी माँ है या? बाबू, किमे शर्म आई के तन्ने बुढ़ापा में लुगाई लिया? मैं कहूँ थी ना, बुढ़ापा में ना बहू चाहिए। बेटी, शर्म थामने कोनी आई, मन्ने तो घणी ए शर्म आई, हैं? ये चार चार दिन मैं भूखा दरवाजे में पड़्या रहंदा आतड़ी मौसी, अर थम रोटी खा के भीतर बड़ के सोंदे, मैं मेरी रोटी घालण आली ले आया हूँ। या दे देगी तन्ने पूड़े तार के। हाँ, या ए घाल के देगी। देख ले बेबे, लिया नई लुगाई, शर्म ए कोनी आई बुढ़ापा में। गाम में सारे नाक कटवा दी म्हारी। बाबू, क्यों तमाशे कर रहा है बुढ़ापे में, शर्म नहीं आती? तन्ने शर्म ना आई? तेरा सुसरा था यो, समझ गई कितना बड़ा दर्जा है सुसरा का। अच्छा, यो है के सुसरे काम, यो है के बड्डे आले काम, शर्म आओ थोड़ी बहुत, इज्जत राख दी तन्ने म्हारे गाम में। हमने राख राखी थी इसकी इज्जत। तू है कौन, पहले नू बता। मैं थारी सासू, अर यो थारा सुसरा। भाड़ में जा इसी सासू, हम ना मानते सासू तन्ने। फालतू बोलण की जरूरत नहीं है, बहुत बोल ली है, ये बोलण का अधिकार मेरा इस घर में। अच्छा, कौन सा अधिकार तेरा? थारी माँ सै या। ओ डर बालक, ओ डर रही है। बुढ़ापा में माँ, क्यों तेरी अक्कल गाम जा रही सै, क्यों काला पतोले करवाण लाग रहा सै, किमे थोड़ी बहुत शर्म आई होंदी। अरे मेरी अक्कल आज घर ना आई है। डट जा, डट जा, ना बोल रहा है। जो यो घर, जमीन, सब कुछ मेरा नाम सै। तेरा नाम कर दो। जिसने रहना चाहना है तो रहो, जाना चाहे तो रास्ता खाली है, जा सकता हूँ। कौन से कोर्ट में तेरा नाम हो गया, बताइए एक बे। कान खोल के सुन ले, अग्नि का बाहर के सात फेरे लिए हैं, और जो इसका हिस्सा में है, वो सारा मेरा है। ओ, तो ईब समझी मैं, देख्या, जमीन के चक्करां में इन्नै ब्याह करया है, नहीं बूढ़े की शकल है के बुढ़ापे में लुगाई ल्याण की। मैं तन्नै पहले ही रोया करती, अक या जमीन अपने नाम करवा ले, करवा ले बंटवारा। अरे मैं तो नू सोची मैं करवा देगा नाम आपे, पर नहीं, भौंकी जाएंगे, चल। पकड़ो इन्नै अर बाहर काढो, नू कोन लिकड़ै ये, घर पे कब्जा कर लेगी या। कब्जा के कर लेगी? कब्जा तो कर लिया इसने। ये बूढ़े की शकल देख के यो तो ना लागा था अक ये कारनामे भी रचेगा यो। एक बात बताऊं स्याणी, या गलती भी थारी सै। जब टाइम पे टूक दे दे ना, तो यो काम ना होणा था। ईब क्यों बाजण लाग रहे बेकाम में? इन्हें बुढ़ापे में टूक की जरूरत कोन थी, इन्हें तो लुगाई चाहिए थी, लुगाई ल्याया है यो। देख, जिसे करे हैं ना, उसे भुगतने पड़ेंगे। इब घर नै नई माँ आगी, थारी सासू आगी, भुगत लो, पैर धो के पी लो। माँ होगी थारी, म्हारी कोन्या, इसी आएगी रे ना, माँ ना मानां। हम तो बाहर काढ दांगे इसने, या रहोगी तो हम ही को रहां इस घर में। हाँ, छेड़ लियो। के बात है? बात ठीक सै, तू बता बात के है, निंदा में के ऊँघ ना उतर रही? मैं तो कोनी निंदा में, चाह बणाऊं सूं, बाहर लिकड़ रसोई तै। अच्छा, तू मन्नै बाहर काढेगी? तेरे खसम पर सामान मंगवा ले अर रसोई और किते कूणे में बणा ले। वो गया बखत गेल ना है। मेरा लोग का ही सामान सै रसोई में, सुणगी? तेरे लोग तै पहली और भी किसे का लोग होगा, उसका सामान सै सारा उरै। चल, अर ना दिखै यो बेलण, इतना पड़ जाएगा, इतना पड़ जाएगा, गिनती में भी नहीं आओगे। मैं नू कहूँ राजी खुशी नू ना हो ले। अच्छा, मन्नै धमकी दे है, सारा बुढ़ा ना लगा लिए, हाथ लगा के देखी तेरी बुआ का। और के तू जवान सै, बूढ़ी धोले बाल सिर पा रहे तेरे, तू जवान बना है के? अच्छा, तो फिर फैसला हो जाए, बूढ़ी कौन सै और कौन नहीं सै। आ जा। मेरा हाथ छोड़ दे। बोलिए, बोलिए। सुना के? ना बोल। आ छोड़। ना बोल। आ छोड़ दे। क्यों छोड़ दूं? तेरा घर कोनी हो? मेरा, अच्छा, जोड़ी पड़गी, बट नू का कानी हो, हाँ। बोल, बोल। दूसरा ने भी नुआ छोड़ के आई के? ये मेरा सुसरा फंसा लिया तने। मैं कहूँ, तेरे बरगी घणी सीधी करी मैंने, बोल, बता। छोड़ मेरे ते, छोड़। बोल, बोल। और भी कुछ करना बाकी है, और दिखाऊं? क्या दिखाओगी? दिखाऊं तो मैं। स्टेप दिखाऊंगी तन्नै, और स्टेप दिखाऊंगी तन्नै। क्या है? नीचे हो जा। बुढ़ापा में घणा अंगा ना तो ये आड़ तुड़वा लेगी। नीचे हो जा, नीचे हो जा। इतनी गरमाई मत दिखावे। क्या है? इतनी गरमाई मत दिखावे, इतनी गरमाई। मेरी रसोई है, बड़ूंगी। तेरी रसोई। मन्नै कोई नहीं रोक सकता। चल जा। मैं इनको नहीं ना चली जाने। तेरे वर्गी बहुत देखी है मैंने। समझ गई? मानने कोनी। हाँ, जा। म्हारा बुड्ढा नै बाहर काढना पड़ेगा, तो मानेगी तू। बुड्ढे का हाथ लगा दिए, 100 बार सोचिए उसके बारे में। बेरा नी कां नै छोड़ के आई होगी सब। मैं इनको कुतिया, जबान संभाल के। तेरे वर्गी एक आदड़ बिल्ली सीधी करी है मन्नै, और काम क्या है मेरा? ओ, उरै नै छोड़। हट। म्हारे बर्तनां कै हाथ लाण की तेरी हिम्मत क्यूकर होई? क्यों, तेरे बाप को तो ले आई थी? मेरे बाप के घर तै आ रहे ये बर्तन? नाम पढ़ ले, जब पढ़ी लिखी होता, आता होता को कक्खा। अच्छा, तेरे बाप का है, तो ले तेरे बाप का गया यो। ओके। तेरी हिम्मत क्यूकर होई म्हारे घर के बर्तनां कै हाथ लगाण की, है? करट मुस्ती। बाहर निकल। क्या? बाहर निकल। मैं जे एक लग गया ना, वो तेरा ढोबरा गया ना, तो तू न्यू ए जागी। तेरी हिम्मत क्यूकर होई मेरे बाप के दिए होए बर्तन नू फेंकण की? बाहर निकल पहला तो मेरे कमरे में तै, बाहर निकल। अच्छा। इब लिकड़ आई बाहर, इब तेरे ते भी बता दूं, तमीज तन्नै कोनी, मन्नै तो बहुत सारी तमीज है। क्यों? मैं इस घर की बड़ी हूँ और तेरी सासू हूँ। बड्डे आले लखण तो दिखे हैं, बुढ़ापे में शर्म ना आई तो ठा के मुंह आ गई बूढ़े गेला। हाँ, हाँ, मैं तो बुढ़ापा में मुंह ठा के आ गई, और मेरा बुढ़ापा किन्ना तो लागत ना है, आँख खोल के देख भी ले। और तू 16 साल की है। मैं तो 16 साल की हूँ और बुढ़ा का गेला आ रही हूँ। फिर 16, तुम क्या करोगी? फिर 16 साल की थी तो अपनी उम्र का देख ले। अरे मन्नै उम्र का ना देखना था, उम्र क्या था, मैं देखण लाग रही हो ना। बेशरम है ना, हाँ, शर्म जमा बाप के बेशरम हूँ मैं। बात सुन ले, बहुत बोल ली, कोई हक नहीं है तेरा बोलण का। जो काम करेगी वो मन्नै पूछ के करेगी। क्यों? क्यों? के बात है? मैं नौकरानी हूँ इस घर की। हाँ, तू नौकरानी है इस घर की। आगे बोली, रसोई में बड़ेगी तो मन्नै पूछ के बड़ेगी। मैं किमे काम की कहूंगी तो ही बनेगा वो काम, नाटगी तो कोई परमिशन नहीं इस काम की। समझ में आई? अर नहीं आई तो एक दो बार और दिखा दूं। आ गई अकल ठिकाने। वाह जी वाह, छोटी बहू को तो बहुत सुथरी अकल ठिकाने आ गई। बड़ी की तरियां करना पड़ी है, ना तो इन्नू करके घुर्रे तले पाओगी। समझ आई? रास्ता पकड़ जा अपना ही। निन्ने नहीं, निन्ने। आवाज तो राम बरसै का, काम का लाग रही है। और के करूं, काम तो करना ही पड़ेगा, ये ठंड में ही पे। के हो गया, रो क्यां तै फिर? रोऊं के, देखिए हाथ में छोड़ दिया उसने बुड्ढी ने, वा कोनी काम की, अच्छी आगी वा तो भुचाळी इस घर में। वा कमी भी थारी ए सै। म्हारी है कमी? और के, बुढ़ला ने टाइम पर टूक दे और तामी, क्या न्यू काम होणा था आज? तो बुढ़ला कौन सा भूखा मरया करदा, रोटी तो खाया ही करदा। रहण दे, मैं देख्या करदा, और जिस तरह तू कहा करदी, उस तरह ही बोल्या करदा मैं। कपड़े लत्ते उसके धोया करदे न तामी, पिलसण आधी आधी बांट लिया करदे, क्यों? तो सैना इब किमे इलाज कर, या तो बुड्ढी देख पिटण भी लागी, कदे बेलन ठा ले सै, कदे इब इसने घर ते तो काढो किमे तो ही। थारे करोड़े थारे आगे आ रहे सैं, अरे इब्बे के है, तीसरा छोरा हो जाण दे, हक बंडवा होगा। हैं? तीसरा छोरा? किसका छोरा है? साफ साफ बता, के कहणा चाहवै सै? अरे तेरा देवर है, बाबू ब्याह करके इनको ले रहा, तो छोरा भी होएगा। तो तू देवर क्यों बनाण लाग रहा सै, कसम है? तो और भाई बनाओगी उसने, देवर ए लागेगा। तेरे तो शर्म लिहाज कोनी मन्ने लागे, तेरा दिमाग घुटना में आ लिया। हाँ, इन्ने लखणा कारण आज सुणन ने मिले हैं तने। अर मेरे तै कहण की कोई जरूरत कोनी। अरे बस देख दी जागा के क्या होगा। या तो बहुत मोटी गलती होगी म्हारे पे। पहली कोन सोची? अरे दो रोटी, 20 बै कही थी मन्ने, दो रोटी खाओ बेचारा, घाल दिया कर ना। तो इब दो रोटी के चार रोटी दे देंगे, इसने बुढ़ली ने बाहर काढ दे, कौन सा या इसने तो। इब तो इसका रोटी देणिया पैदा हो जाएगा, थारी जरूरत कोनी। के कहणा लाग सै? हाँ, ठीक कहूँ हूँ मैं। अपना होए भी कोनी, इसका हो जाएगी। करूँ माँ, करूँ। के हो गया? कुकर चमक चमक उठे सै, के हो गया? तो तन्ने नू हाथ धरना जरूरी था? अरे तो रुक्का मारूं के और? रुक्का मारूं के, फेर डरावे क्यों है? मन्ने छोड़ दिया डाऊ, तेरा बुड़ कर लिया बुड़का। के है, मेरी गेल माथा ना मारे। अरे मैं इनको तो क्या था, गैस पर रोटी राटी ना बना दी, चूल्हा धोरे कुकर बैठी सै। गैस पर रोटी ना बनाई, तेरी माँ ने रसोई का ताला ला दिया और नू बोली, मैं तो चूल्हे की रोटी खा रू, चूल्हे पर रोटी बनाओ। ताला तो खुला सै, भगवान, क्यों जोर बोलण लाग रही सै? जाके देख का, जा। और चाबी अपने धोरे धर रही है, कोना खोलती ताला। क्यों, चाबी धोरे क्यों धर रही है? बता, रसोई ने के सिर पर धर के नाचेगी? नाचेगी वा, तेरा बाप जो ले आया, तेरे बाप ने शर्म आई है तो थमने शर्म आवे, बना के बैठ गया उसने माँ। देख, म्हारी तो आसंग कोना थप्पड़ खाण की, यो भला काम है ना, थामे करो। क्यों दो दो चार चार थारा थप्पड़ लाग ले ना, जो थमने ज्ञान सा आ जाए है, है ना? दो दो चार चार, इसे भूंडे थप्पड़ मारे। तू मन्ने एक बात बता, राजी खुशी मान गई? किमे न किमे दो चार थप्पड़ खाए होंगे, जद मानी है, है ना? अरे वो तो कसर रह रही सै बाकी। मतलब तू तो राजी है, है ना, हमने कुटवा के? शर्म तो ना आती होगी। और ऊपर तो वा बूढ़ी ढांड बेरा के कहे, अक मैं तो 16 साल की हूँ। अरे जब 16 साल की थी तो 13,000 ब्याही, मेरा तो पीछा छूट जा रे। ना मेरी सासू की ढाल बोलण लाग रही सै, मेरा आ जांदी, मेरा तू है बहुत सै, चाल हो जाएगा गुजारा मेरा तो नुए। देख, गुजारा तो इब करना ही पड़ेगा, हंस के कर ले चाहे रो के। मैं तन्नू कहूँ, गलती तो म्हारे तो हो ही रही है। हमने बापू तो कदे रोटियां की ना पूछी, मांग्या करता जब भी सुणाया करते, कदे टाइम पे दो टूक ना दिए उनते। फिर इब के चाहो है? अरे इसी कहानी भी अम्मा हमारी गेल करन लाग रही है, तो हो रही है म्हारे ते गलती, हम अपनी गलती मांग लेंगे। के बात, तावली अक्कल ठिकाणे नहीं आगी थारी? अकल ठिकाणे तो ना आवे, ल्या दी वो तो। ओहो। देख, बोल, रुक जा, मैं खा बोलूं के? के बोलेगा? जा बोल, बोल, जा बोल। शर्म तो ना आती होगी। मन्ने बूढ़ी वाला छो मेरे ऊपर तारण लाग रही है। तारण लाग रही है छो। मैं जब अपनी गलती मांगन लाग रही हूँ तो तेरा सबर कोनी। तो आड़े कोई कोनी आवता ना माफी देने खातर, आपां ने चालना पड़ेगा। चाल, तेरे गेल गेल मैं भी हो लूंगा, मैं भी जोड़ लूंगा हाथ। मन्ने भी घणी सुणा राखी बाबू तई। बाबू कर दे माफ। स्याणे, आज कोई नया ही दिन हो गया है के यो, हैं? मन्ने के पूछो, थम देखो, थारी जिंदगी में नया आया है, पुराना आया है। आगे तू अरे तो मेरे पायां में के गंगा बहवे है, ईब क्यों पां पकड़न लाग रहा है? तो आगे तू कहेगा उस तरह चलांगे। ना, मेरी कदे चाल ली हो तो ईब आगे चाल ले। माँ, गलती होगी म्हारे पे। बाबू, माफ कर दे। तू जो कहोगा ना, हम न्यू काम करांगे। तेरी माँ ने पूछ लो, मेरे हाथ में किम्मे कोनी भाई। आकड़ देख ले बीबी। भाई, जो काम थम करणा रहे, वो हम आए सां का। बाबू देख, हाथ जोड़ा, देख हम तेरी औलाद सां। दोनों ने घर तै बाहर ना काढ दे। ना, बाबू देख, मेरी आस कोन्या घर तै काढने की। मैं तो लुगाई की बहकाई में आ गया, जब तन्ने सुणा दिया करता। तन्ने तो होक्का खोस लिया था और दरवाजे तै काढ दिया था, वो ये है तू। हाँ, तो इसने बहकाया था मैं, बोले तो तेरा बाबू हमने बहू बनाना चाहवै सै। अरे माँ, हाँ। माँ, मेरे तै गलती होगी, आज पाछे हम तन्ने कुछ कोनी कहवां। आखिर की ढाळ धक्के मारै सै जमा, पागल हो रही सै, पायां में पड़ जा। माँ, आज पाछे कुछ कोनी कहवां। बाबू, माना हमारी गलती है, हम बहुत उल्टा सीधा बोले थारे तै, कदे रोटी ना दी टाइम पे, तो मिल गई हमने हमारी गलती की सजा, और हमने पछतावा भी है। बेटी, इब या कोन जा, ब्याह करके आ रही है। ना, हम कहते भी कोनी बाबू अक जा, हम तो माँ मान लेंगे अपनी, हम ना कहवां किते जा। आगी बेटी अकल ठिकाणे, बेरा पट्या, किमे कदर आई इसकी। लिकड़ जा बूढ़े, भांडे मांज ले बूढ़े। बूढ़े कानी तो लखाइयो भी मत, मेरे कानी लखा सको। जै थाम इज्जत करोगी तो बेटी करवा लोगी, मैं भी बेटी मान लूंगी। ना। और जै थाम आकड़ पाड़ोगी तो मेरे में तो फिर हंग का ओड़ ए कोनी। ना माँ। देख भी लिया होगा थमने। हम कुछ कोनी कहवां आज पाछे, हम तो थारे पैरां में पड़े रहवांगे सारी। ना, ना बेटी। हम कहोगे नू रह लेंगे। ना तो मन्ने पायां में गेरनी, मैं भी एक लुगाई ए हूँ, अर मैं समझूं भाई लुगाई का दर्द के हो है, तो थम भी तो समझ ल्यो। घर में बूढ़ा आदमी की इज्जत करनी सीख ल्यो। काम करोगी अपने घर में, सुथरा बतावैगा गाम, अक भाई फलाणे की बहू अच्छा काम कर रही है, अच्छी इज्जत करें छोटे बड़े की। के मिल्या? फायदा होया? थमने थारी घेटी पर तलवार ल्याके छोड़ ली, तो इब थारे समझ में आगी होगी, दिखा है ना? यो तो भला हो मनदीप का, उसने यो रास्ता दिखा दिया। अर मैं थारी माँ ने ले आया। क्यों, मन्ने न्यू बेरा था, लुगाई की लुगाई ये लड़ झड़ ले सकै है, आदमी कद्दे भी लुगाई तै कोन जीत पावै। इनकी माँ मरगी, पोली में खाट गेर दी, हैं? आज म्हारा गोबर थाप दे, आज म्हारा झाड़ू पोछा कर दे, आज म्हारी सुथनी धो दे। थमने शर्म तो ना आई होगी? बाप तो थारा भी तो होगा पीछे, थारा माँ रांड भी मरगी थी। गलती हो रही है माँ। हाँ तो ठीक सै, फिर गलती हो रही तो लाग जाओ आप अपना काम, कर दी मन्ने तो माफ। के बात है, रह रही है किमे? थोड़ा बहुत बट्टे काढूं। तो माँ, मामी के कहूँ है कि मैं ना आकड़ दो। ना कहो तो काम लाग जाओ, काम कर लो। ओ बाबू, कर दे माफ, तू भी देख। हाँ तो कर रखा बेटा, मन्ने कर दिया, बापू की कोई छाप कोनी। ठीक सै ने? हाँ। हाँ, ठीक सै। एक बात और सुन ले भाई। हाँ, बता। न्यारे नहीं रवांगे, आपां सीर में रवांगे के। अच्छा। भाई सोनू, तेरी बन्नो तै पूछ ले भी, किमे आंख सी काढे तले तले या तो। ना माँ, सीर में रवांगे। इस बहू की ढाल तो तन्ने माफी कोनी मांगी, इसने तो पूरी गलती कर रखी है यार, इसने माफी मांग भी ली कि भी मैंने गलती करी। तो इससे पहले बैठी थी तेरे पायां में आके। पहले बैठी थी ना तो अकड़वाए थी। ना माँ, अकड़ कोनी। हाँ तो ठीक सै, फिर काम कर लो ये। हाँ, करूँगी। चा बना ले मैं। हाँ, चा में किमे घोल के भी ले आइए, न्यू ना मरां मैं। ए माँ, जा, ये बोल रहा है तू ये। सही है भाई, इन्ने जितनी दाब के रखेगा ना उतनी ठीक सै। ठीक सै, काम इतनी सिर पर बिठाओ, आपका। जितनी ये तम खे सको। अच्छा बाबू, मैंने कहूँ था, 2 किल्ले नाम करवा दे। अच्छा, इनकी खातर माफी मांगी है। एक बार।